मानस के प्रिय संतजन, आवन विचार करे रहेन वीरता के संबंध में, वीर के संबंध में कोन ला वीर कहे जाए। लक्ष्मण जी के संबंध में वीर कतेक हे? तो तुलसी महाराज किहिन कि जग महु सखा निसाचर जेते, लक्ष्मण हनहि निमिष महु तेते। ये संसार में जतका राक्षस हे, वो सब ला एक पल में, एक निमिष में लक्ष्मण जी महाराज वध कर सकत हे। अतका वीर हे लक्ष्मण जी महाराज। जग महु सखा निसाचर जेते, लक्ष्मण हनहि निमिष महु तेते। अतका वीर। और एक वीर अउ हे कि पूरा पृथ्वी ला उठाए हुए हे लक्ष्मण जी महाराज। और भगवान राम कतका वीर हे, अभी विचार करे रहेन कि अतुलित बल अतुलित प्रभुताई, मैं मति मंद जान नहीं पाई, किहिस जयंत ह। और कितना वीर कि रोम रोम प्रति लागे कोटि कोटि ब्रह्मांड। अउ हाँ जग एक वीर रघुराया, केहि अपराध बिसारेउ दाया। माता सीता भी वीर किहिस। भगवान राम के अतेक बल, लक्ष्मण जी के अतेक बल, और ये भगवान राम अउ लक्ष्मण ला हनुमान जी महाराज हा पीठ में उठा लिस, कंधा म उठा लिस। आप विचार करहू किष्किंधा कांड के वो घटना, वो प्रसंग, जहां भगवान के समक्ष जा करके हनुमान जी महाराज हा बातचीत करिस, वार्ता करिस, जेकरा बाली के डर के मारे सुग्रीव हा ऋषिमुख पर्वत में निवास करत रहिस हे। ताके भय रघुबीर कृपाला, बाली के डर के मारे सुग्रीव हा ऋषिमुख पर्वत में निवास करत रहिस। ओ जगह पठय बाली होही मन मैला, भागव तुरंत तजव यह सैला। सुग्रीव हा हनुमान जी ला कहिके भेजे रहिस, जा तो देखबे वो दू झन वीर मन आवत, ते मन कोन ए? तब वहां हनुमान जी महाराज जब भगवान से बातचीत करिस, वार्ता होइस, तो वहां हनुमान जी महाराज हा विप्र रूप धर के गे रहिस, ब्राह्मण के वेश धर के गे रहिस। और वहां जा करके जब सब बात ला बताइस, सब वार्ता ला बताइस कि प्रभु, ये सुग्रीव ये पर्वत में निवास करथे, जेन ह हमर बेंदरा मन के राजा हे, ये निवास करथे, वो में चलो आप और वहां चल करके आप मित्रता करो। तो भगवान राम अउ लक्ष्मण ला निवेदन पूर्वक किहिस कि वो सुग्रीव संग मित्रता कर लो, आप चलो अउ मोर पीठ में, खांद में बइठ जाव किहिस। लिए दोउ जनि पीठ चढ़ाई, वो दूनों झन ला पीठ में चढ़ा लिस अउ चढ़ा करके आकाश मार्ग से होते हुए वो पर्वत में ले गे, ऋषिमुख पर्वत में ले गे। हनुमान जी महाराज दूनों भाई ला, अर्थात दूनों वीर ला, राम अउ लक्ष्मण ला कंधा म चढ़ा करके ऋषिमुख पर्वत की ओर सुग्रीव से मिलाए बर ले गे। अभी मैं बात रखे रहे हूं कि भगवान राम कतेक बल वाला हे, तो अतुलित बल, ये अतुलित बल वाला, और लक्ष्मण जी महाराज कतेक बल वाला हे, तो जग महु सखा निसाचर जेते, लक्ष्मण हनहि निमिष महु तेते। ये एक निमिष में पूरा राक्षस के नाश कर देने वाला ये लक्ष्मण जी महाराज। अब ये दूनों झन ला जेन पीठ में उठा ले, कंधा म उठा ले, और ये तो निश्चित ही महावीर ही हो सकत हे। एकर सेती तुलसीदास जी महाराज किहिन कि महावीर बिनवहु हनुमाना, राम जासु जस आप बखाना। महावीर बिनवहु हनुमान। अउ दूसरा बात देखन, हनुमान जी महाराज के वीरता के, महावीरता के संबंध में, तो आप विचार करहू, जब लक्ष्मण जी ला शक्ति लगिस, मेघनाथ के द्वारा वीर घातनी शक्ति के माध्यम से मूर्छित करे गिस लक्ष्मण जी ला, तब वहां पर हनुमान जी महाराज ह जेन कार्य करिस, कदाचित वो कार्य कोई नहीं कर सकत रहिस। वैद्य ला जब बुलाना होइस त वैद्य ला नइ धर के आके ओकर घर समेत ले आनिस, आनेउ भवन समेत तुरंता। आनेउ भवन, पूरा भवन सहित ले आइस। और कोनो पूछिन हनुमान जी महाराज ला कि भाई, तोला वैद्य के जरूरत रहिस हे, ते वैद्य ल धर के आने रहते, ओकर घर ल कार धर के ले आने गा, घर सुद्धा कार उठा के ले आने, हनुमान जी ल पूछिन। त हनुमान जी महाराज किहिस, ये लंका के वैद्य ए, ये हमर तोर जगह के वैद्य होतिस त समझ में आथे, लंका के वैद्य ए। काबर? का ठिकाना भइया, लंका वासी वाला मन कब ठग दिही, कब जग दिही, कब लूट दिही, या कब हमन ला कुछ भी कर सकत हे, एकर कोई ठिकाना नइ हे। कइसे? ये वैद्य ए, हो सकथे मैं इही भर ला धर के लानतेंव, त ये कतिस कि दवाई के झोला ला घरे म भुला गेंव गा, त फिर से जाय ल लागतिस। माने येन केन प्रकारेन हो सकथे रावण के प्रभाव में आकर के अपन बहाना बना सकत रहिस हे। तेकर सेती हनुमान जी महाराज ह अतेक अकन विचार लगाए के समय नइ हे कि मैं दोबारा जांव। एकर सेती हनुमान जी महाराज ह आनेउ भवन समेत तुरंता, भवन समेत ले आइन, भले ले जाए के बेरा देखे जाही। अच्छा, अब लान तो डरिस, त अब वेद के अनुसार ये बात बताए गिस कि भाई, लक्ष्मण के बचना संभव हे, लेकिन का महाराज, जल्दी बता। लेकिन एक बात हे, सूर्य उगे के पहिली मैं जेन दवाई बतात हों, ओला ले आनही, तब तो फिर लक्ष्मण के प्राण बाँच जही, है नहीं? त किहिस कि सूर्य उगे के पहिली, अउ यहा बेरा होवत हे, आधा रात ले जादा हो गए हे, अउ कहीं ये बेरा में त कहाँ मिलही, जल्दी बता। तब किहिस कि द्रोणगिरी पर्वत में वो दवाई हे, संजीवनी बूटी, ओला लेके आनही, तब फिर लक्ष्मण के प्राण बाँचही। तब चुनौती हो गे। अब वो चुनौती ला सब झन जानत रहिन हे, सब झन अपन अपन बल के थाह ल पा गे रहिन हे वो समुद्र खड़ में गा। कोन झन तो आधा दूर में जाहूं कहे, कोन झन तो पूरा लंका म चल दूहूं कहे रहिस हे, अउ कोन तो मैं जाबेच नहीं सकों कहे रहिस हे, अउ कोन तो मैं चल दूहूं लेकिन आए नहीं सकों कहे रहिस हे। एकर सब अपन अपन बल ला बता डारे रहिन हे। त यहाँ कहाँ द्रोणगिरी पर्वत उत्तर भारत, अउ यहाँ कहाँ ये मन ह, लक्ष्मण ला शक्ति लगे हे लंका में, दक्षिण में, उत्तर अउ दक्षिण, आप अंदाजा लगा लो। अउ अतका दूरी ल जेन कोन तय करही भाई? 100 योजन समुद्र ल तय नहीं कर सके रहिन हे, त यतका 100 योजन से कई सौ योजन ल कहाँ तय करने वाला हे? हनुमान जी महाराज ल सब झन आस लगा के देखिन, भाई, ई काम ल तिही कर सकत हस, अउ काकरो में तो सामर्थ्य नहीं दिखत हे। सब झन एक आस लगाए हुए हनुमान जी ल देखिन अउ किहिन, भैया, ये काम ल तिही कर। भगवान घलो देखिस, विनम्र भाव से हनुमान जी को ओर देखिस, किहिस, प्रभु, यदि तोर इशारा हे, तो निश्चित ही मैं तो काम ल कर सकथों। काबर? मोर अवतार ही हो हे, राम काज लगी तब अवतारा। मोर तो अवतारे हो हे राम के कार्य करे के लिए, तो निश्चित ही मैं आपके कार्य ला निर्वहन करहूं। और भगवान के बात ला सुन करके, इशारा सुन करके हनुमान जी महाराज द्रोणगिरी पर्वत की ओर चलिस। गन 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 गन, तो कैसे चलिस? तो जिमि अमोघ रघुपति कर बाना, एहि भांति चलेउ हनुमाना। हनुमान जी महाराज भगवान के बाण की तरह तीव्रता के साथ द्रोणगिरी पर्वत की, अउ वहां जाए गिस, तब देखथे द्रोणगिरी पर्वत में जा करके कि जेन दवाई ओला बताए रहिस हे, कदाचित हड़बड़ी में या जल्दी जल्दी में दवाई के मात्रा और दवाई के लक्षण ल बताए बर भुला गे रहिस हे। लक्षण एक ही बताए रहिस हे, लक्षण के मुताबिक ओकर जगह तो कई चुनौती हो गे कि कइयो एक समान दिखे लग गे। तो हनुमान जी महाराज सोचिस कि अतेक विचार करे के एकरा समय नहीं हे, एकर ले अच्छा का किया जाए। तो पर्वत सहित हनुमान जी महाराज ह आकाश मार्ग की ओर से पुनः वो पर्वत ल उठा करके ले आइस। और जब रास्ता में जाए के बेरा गिस तो दूसर रास्ता, और आए के बेरा होइस त अयोध्या से होते हुए आइस हनुमान जी महाराज हा। और अयोध्या में कौन हे? भरत जी महाराज। नित पूजत प्रभु पांवरी, प्रीति न हृदय समाती, मांगी मांगी आयसु करत, राज काज बहु भांति। भगवान के राज काज ला, भगवान के पाट पीढ़ा संभाले हुए आनी बानी के पूजा करत, नित पूजत प्रभु पाँव रे, नित्य नित्य भगवान के पूजा करत वो अवध के, वो दशरथ जी महाराज के राज्य ला, भगवान के राज्य ला संभाले रहिस। अउ उही ओर से हनुमान जी महाराज जब आकाश मार्ग से जावत रहिस हे, तब देखथे हनुमान जी महाराज, अरे, अतेक बड़े विशालकाय कोई राक्षस ही हो सकत हे। तब वहां पर भरत जी महाराज ह बिनु फर सायक मारेउ चाप श्रवण लगि तानी। देखा भरत विशाल अति, निश्चर मन अनुमानी। वो भरत जी महाराज देखिस कि हो सकथे ये निशाचर हे, अउ ये निशाचर ह यदि हमर कहीं ये अयोध्या में यदि कोई षड्यंत्र के तहत यदि कोई अनैतिक कार्य करना चाहत हे, तो निश्चित ही भोथवा बाण से मारथों किहिस। भोथवा बाण से हनुमान जी ला द्रोणगिरी पर्वत ल उठा के ले जावत रहिस, तेन ला मार दिस। हनुमान जी रहय तेन राम राम कहते हुए अयोध्या में की भूमि में धड़ाम से गिर गे। अब आप विचार करहू, भगवान राम के कार्य के लिए हनुमान जी महाराज निकले हे और राम के काज करत हे, और यहाँ जब देखथे भरत जी महाराज ह कि अरे हत रे अभागा, मोर जइसे अभागा कि मैं राम के भगत ला बाण से मार पारे हूं, राम के भगत ला मैं बाण से मार पारे हूं, मोर ले अउ हतभागा कोन हो सकत हे? भरत जी महाराज बहुत पश्चाताप करिस, बहुत पश्चाताप करिस कि प्रभु, मोर से अक्षम्य अपराध होगे, अक्षम्य अपराध जेला क्षमा करे ही नहीं जा सके, अइसन अपराध होगे। और जेन भरत जी महाराज भगवान के नेम के साथ, विधि के साथ पूजन करने वाला भरत जी महाराज, तो हनुमान जी महाराज ल जब गिरे हुए देखिस, तो भरत जी महाराज किहिस कि प्रभु, यदि मैं आपके सच्ची सेवा, सच्ची पूजा, दिल से आप ला यदि भक्ति करत हूँ, निस्वार्थ रूप से यदि कोई भक्ति भजन करत हूँ, तो निश्चित ही ये बंदर अर्थात ये हनुमान जी महाराज जीवित हो जाए। अब आप विचार लगाहू, जेन बेहोश के अवस्था में हे, मूर्छित अवस्था में हे, वो न तो देख सके, न तो सुन सके, न तो बोल सके। लेकिन हनुमान जी महाराज ला जइसे किहिस कि भरत ह नम्र भाव से भगवान की ओर इशारा करत किहिस कि जो रघुपति अनुकूला, तौ कपि होई विगत श्रम सूला। यदि भगवान मोर पर यदि अनुकूलित होबे, मोर पर दया यदि होही, तो निश्चित ही प्रभु ये कपि, ये हनुमान जी महाराज ह श्रम से रहित हो जाए। और अइसे जब कहिस तो हनुमान जी महाराज ह तुरंत जागृत अवस्था में आ गे। राम राम तिहि सुमिरन कीन्हा, वहाँ राम सुमिरन करते हुए हनुमान जी महाराज और वापस मूर्छित अवस्था से जाग गे। एकर सेती तुलसीदास जी महाराज ला कहना पड़िन कि महावीर बिनवहु हनुमाना, राम जासु जस आप बखाना। जेन कार्य ला बड़े बड़े उकर, कहना चाहिए योद्धा, वहाँ में जामवंत जी महाराज रहिस, अंगद जी रहिस, सुग्रीव जी रहिस, आदि आदि बहुत से योद्धा रहिस, इकर मन के द्वारा जेन कार्य नहीं होइस, वो कार्य ला हनुमान जी महाराज करे। तो तुलसीदास जी महाराज एकर सेती किहिन कि महावीर बिनवहु हनुमाना, और जेकर जस ला भगवान राम स्वयं गान करथे। यहाँ तक के तुलसीदास जी महाराज तो ये कहना भी चाहिन कि बेगि हरो हनुमान महाप्रभु, जो कछु संकट होय हमारो। हनुमान जी महाराज भगवान ला प्रभु किहिस, लेकिन हनुमान जी महाराज ला महाप्रभु कहाथे। बेगि हरो हनुमान महाप्रभु। अब भगवान ला प्रभु, प्रभु करी कृपा पांवरि दीन्ही, सादर भरत शीस धरि लीन्ही। वहां प्रभु किहिस भगवान के संबंध में। तो तुलसीदास जी महाराज हनुमान जी महाराज के वंदना क्रम में ये समस्त बात लिखत हे। आओ, राम जासु जस आप बखाना के संबंध में आओ आगे चर्चा करबो। बोलिए सियावर रामचंद्र की जय।